संगवारी हो, वीडियो आखिरी तक जरूर देखो ना। ये वीडियो में अपन मन के बात ला आप मन से शेयर करे हूँ। जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमारा ब्लॉग वीडियो में। हमर मामा के ब्लॉग वीडियो में लाइक करो, सब्सक्राइब करो। त भांची, हमर काम आथे त कैसे लगथे तुमन ला? अच्छा लगता। हाँ। स्कूल जाए ल पड़े। हाँ। तुमन ला भांचा? तुमन ला अच्छा लगता। हाँ। तोला बेटी भांची? हैं? एतिका? काय? तोला कैसे लगथे हमर गाँव आथत त? अच्छा लगथे। हाँ। अच्छा। अउ आरुल तको तुहर मन सन मस्त खेलथे। अउ चलो अपन अपन नाम बता संगवारी मन ला। मोर नाम दिव्या है। अउ तोर नाम भांची? वेदिका है। भांचा? मोर नाम सौरभ है। मोर नाम प्रवीण गायकवाड़। प्रवीण के गलत पड़ गया। हाँ। और आलू तुलमुलात है। आरुल तुलमुलात खात हे। आरुल संगवारी हो, भांचा भांची मन आथे ना त एकदम खेलथे, एक नंबर ना। मतलब इकरे मन सन दिन भर ना खेलत रहिथे। दीदी मन कहाँ है? दीदी मन है? दीदी मन कहाँ है? हाँ, भैया कहाँ है? भैया है? हाँ। चलो बताओ, तुमन कतना कतना पढ़े हो? मैं दूसरी तक पढ़े हूँ। दूसरी तक पढ़े हस? मैं पहली तक पढ़े हूँ। हाँ, पहली तक तुमन पढ़ाई छोड़ दे का? पहली तक पढ़े हो कहा था? नहीं। त? नहीं छोड़े हैं। अब पास हो गए तुमन ह? नहीं पता, रिजल्ट नहीं। रिजल्ट तुमन ह भांचा? हाँ, चौथी तक पढ़े हैं। अउ ते ह भांचा? दूसरी तक। हाँ। आगे पढ़े के विचार है कि नहीं है? हाँ। हवय। कतना पढ़हू आगे? तीसरी। सबो झन तीसरी वाला? नहीं, बड़ी पर पांचवी। हाँ, पांचवी। बड़े बार के का बनहू? फौजी। अउ तुमन दोनों झन नहीं? हंसत हो तेमन ह। ये मन एक्टिंग बनही, एक्टिंग कॉमेडियन बनही मन ह। मैं डॉक्टर, मैं डांस सिखाए रही। वह डांस टीचर बनहू का? अउ ते का बनबे? ते का बनबे बेटा? माँ। संगवारी हो, अच्छा खासा नींद में सुते रहे हो, त आरुल के मम्मी कुछ मंगाए है भाई अपन बर, पहनहूँ जी ममा के रिसेप्शन में करके, त ओकर डिलीवरी बॉय के फोन आइसे, त नींद ल जाग के ओला रिसीव करे लगे। संगवारी हो, आप मन ल दिखात हूँ मैं आरुल के मम्मी का मंगाए है तेन ला। तो ओकर अनबॉक्सिंग करत हे आरुल की मम्मी। का मंगाए हस? संगवारी हो, वो यूट्यूब के पैसा से कुछ मंगाए। आ दे, चांदी के? हैं? हैं? कैसे? ये तो नान चल जैसे लगता है। ऑनलाइन में मंगाए हस ना? ये दिखा। मस्त, एक नंबर। या, एक नंबर। हाँ, मस्त है जी। संगवारी हो, अभी मौसम ह बिगड़त हवय अउ मस्त हवा करत हे, एक नंबर लगत ना। मौसम अच्छा लगत। पैरा में चढ़े के मन लगत हे। हाँ, हाँ, इसके। संगवारी हो, मैं आहों खेत साइड, त ये साइड के जो माहौल है एकदम शांत रहे संगवारी हो, मस्त चिरई चुरगुन के आवाज रहे संगवारी हो, अउ मस्त अभी थोड़ा पानी वानी गिरे ना, त हवा भी एकदम मस्त करथे संगवारी हो। आज के बाद मैं अब वीडियो नहीं डालूँ, वीडियो डालूँ मतलब अब का है, रेगुलर वीडियो में आप मन ह बहुत झन मन मतलब देखथे आदमी मन, नहीं देखे वाला बात नहीं है, लेकिन कंटेंट जो है मज़ेदार नहीं रहा है। त संगवारी हो, अब जो वीडियो लाहूँ ना, ओमन ला 2 दिन 3 दिन के आड़ में, मतलब गैप करके लाहूँ, इसे करके कोशिश संगवारी हो। अब फिलहाल संगवारी हो, अब सीधा डायरेक्ट ना ममा के ब्लॉग वीडियो मिली संगवारी हो। डेली कंटेंट एकर वजह से डालत रहे संगवारी हो, काबर कि जो मोर यूट्यूब चैनल है ना, वो का है 2021 के हरे, त अब ओमा कुछ क्राइटेरिया रहिथे ना, सब्सक्राइबर के, वॉच टाइम के। त जो वॉच टाइम संगवारी हो, वो मोर अभी कंप्लीट होए बर बचे है ना, कंप्लीट नहीं होए, ओकर वजह से मैं डेली ना अपन जो ब्लॉग वीडियो ओला डालत रहे संगवारी हो। कम से कम जो क्राइटेरिया है 4000 वॉच टाइम घंटा के, वो ह पूरा हो सके करके, लेकिन होवत हे वो ह, ऐसे बात नहीं कि नहीं होए, लेकिन यूट्यूब में आवे ना तो बहुत स्ट्रगल है यार, मतलब बहुत ज़्यादा भाई। मैं हा 2021 में जब वीडियो वगैरह अपलोड करत रहेंव ना, त का है ओमा रेसिपी वाला वीडियो डालत रहेंव, ठीक है, त ओमा मैं हा डेली वीडियो नहीं डाल सकत रहेंव, एडिटिंग भी बहुत लगे है, मतलब एकदम प्रोफेशनल टाइप के बनाहूँ, ऐसे के सोचा पहले से। त दो चार बार, मतलब अच्छा खासा गिस, ठीक है संगवारी हो। और मोर दूसरा वीडियो ह ना अच्छा वायरल होइस हे, ओकर बाद तहन छोड़ दे हंव मैं बीच में, मतलब डालत रहेंव, व्यू नहीं आत रहिस ना, तो ओतना ज़्यादा ध्यान नहीं देत रहेंव कि नहीं आत हे, चल छोड़ हटा, इसलिए कि मतलब डिमोटिवेशन ना यूट्यूब में बहुत होथे। अच्छा खासा व्यू आही, ठीक है, अभी मतलब डालत रहेंव तो अच्छा खासा व्यू आत रहिस, ठीक है, मतलब मोर हिसाब से भाई, जे हिसाब से अभी शुरुआत करे ओ हिसाब से ठीक ठाक व्यू ह आत रहिस संगवारी हो। तो अब का है, थोड़ा बहुत लगातार वीडियो डालबे ना, तो लोगन मन भी बोर हो जाथे कि रोज रोज वही वही कंटेंट डालथे रहिस हे कहिके। मतलब यूट्यूब में जब मैं पहली बार आए रहेंव, सोच के आए रहेंव, मतलब ऐसे होथे, मतलब वीडियो मन मस्त वायरल होथे, अउ अच्छा खासा पैसा वगैरह भी मतलब मिलथे इसे करके। त ओ टाइम में कॉलेज में रहेंव ना, त ओतका ज़्यादा ये नहीं रहते, एकदम यूट्यूब में ही ध्यान देत रहेंव, एकदम पढ़ाई में भी ध्यान देत रहेंव भाई, ऐसे नहीं कि यूट्यूब ही सब कुछ है, ऐसे नहीं कर रहे हंव। ओमा ज़्यादा फोकस देत रहेंव। वीडियो एडिटिंग संगवारी हो, 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा लग जाथे एक ठन वीडियो ना, काबर कुकिंग वाला वीडियो रहिस हे। अउ ओमा का है, जैसे मैं एक ठन मान के चल मसाला ला भुला गेंव, ठीक है, त ओ वीडियो पूरा बिगड़ जात रहिस हे। ओ टाइम ना संगवारी हो मोर बहुत बहुत स्ट्रगल करे लगे, अभी भी हवय, ऐसे नहीं कि नहीं है। यूट्यूब संगवारी हो, अउ यूट्यूब होय चाहे कोई भी होय, पर करियर बनाना है ओमा मेहनत मांगथे, बिना मेहनत के कुछ चीज़ ह होवय नहीं, ये आपो मन जानत हो। पर लोगन मन ह वीडियो देखथे, ऐसे नहीं कि नहीं देखे ना, तो लेकिन जो सब्सक्राइब नहीं करे भाई, देख तो लेथे लेकिन सब्सक्राइब नहीं करे। यूनिक व्यूअर मन बहुत आथे ना यूट्यूब में। अगर मान के चल हर एक आदमी हा, देखइया मन हा, जेन पसंद आथे भाई वीडियो ला, ओ हा अगर सब्सक्राइब करही त मोर चैनल के तो ग्रोथ होही ना। त संगवारी हो, आप मन थोड़ा बहुत सपोर्ट करहू, अउ जो नया संगवारी मन आथे मोर वीडियो ल देखथव, ओमन हा प्लीज चैनल ला सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो, ताकि महू ल मोटिवेशन मिले भाई कि लोगन मन ह मोर वीडियो ल देखथे त मैं अच्छा अच्छा अउ कंटेंट लांव संगवारी हो। संगवारी हो, मोर वीडियो ला आप मन ह देखथव, ओकर बाद सब्सक्राइब जरूर कर दे करो संगवारी हो, अउ बेल आइकन के घंटी ल ना ऑल करके प्रेस कर दे करो संगवारी हो, ताकि जो मोर नया वीडियो मन आथे ना, ओमन आप मन तक पहुँच सके संगवारी हो। अउ अभी का है ना, मतलब ओतका ज़्यादा नहीं लगय कि मतलब मोर वीडियो हा व्यू जावय, व्यू जावय, ऐसे टाइप के मोर लगबे नहीं करे कि अच्छा व्यू जाथे तब कोई परेशानी नहीं है, अउ नहीं जाथे तब कोई परेशानी नहीं है। मैं ये सोचत हूँ कि मोर जो लाइफ की जर्नी है ना, मैं का करत हूँ अभी, जो भी मोर एज हवय, ठीक है संगवारी हो, तो ओमा मैं हा अपन जो भी अपन लाइफ में काम करत हूँ, ओ हा मैं हा मान के चल मोर उम्र हा 20-25 साल अउ आगे 40-50 साल के हो जाहूँ, तब मैं देखूँ कि मैं ऐसे टाइप के रहेंव, ऐसे करके यादगार कुछ पल हमर जिंदगी के रही संगवारी हो। पहिली जमाना में फोटो तक नहीं रहत रहिस ना, फोटो तक नहीं रहत रहिस। कम से कम अभी तो वीडियो बना के अपन जो लाइफ के जर्नी है ओला मैं हा कैप्चर कर सकथों संगवारी हो। अउ मोर आरुल बेटा के भी ओकर बचपन ला यादगार बनाना चाहत हूँ संगवारी हो, ओकर वजह से मैं ब्लॉग वीडियो ज़्यादा चालू करे संगवारी हो, ताकि वहू लगे कि हाँ पापा ह मोर मतलब वीडियो बनात रहिस हे त मैं ऐसे रहेंव, ऐसे करके वहू लगे कि हाँ मोर बचपन ला तो पापा ह यूट्यूब में कैद करके रखे रहिस हे कहिके। संगवारी हो, जो भी मतलब मोर से थोड़ा बहुत कुछ गलती होत होही, ओकर लिए मैं हा माफ़ी चाहत हूँ, काहे अभी नया नया शुरुआत करे हूँ, ओकर वजह से थोड़ा बहुत कुछ मिस्टेक हो जाथे। हर कोई तो एकदम प्रोफेशनल बन के नहीं आय भाई, यहीं आके ही हर चीज़ ला सीखथे संगवारी हो। और यूट्यूब के जो जर्नी है संगवारी हो, ओमा महू हा बहुत कुछ चीज़ ला सीखत हँव संगवारी हो, अउ फेस करत हँव संगवारी हो। अउ आपो मन तक मैं हा अपन जो लाइफ के स्ट्रगल है, कुछ भी परेशानी है, समस्या है, ओला आप मन तक मैं शेयर करत हँव संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर जो मतलब मन के बात है, ओला आप मन तक मैं हा रखे हँव संगवारी हो। अगर आज के जो वीडियो आप मन ला पसंद आइस तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। नया जो संगवारी मन देखथे, ओ मन पक्का सब्सक्राइब करो संगवारी हो, ताकि महू ल मोटिवेशन मिले भाई कि आगे हाँ अच्छा अच्छा वीडियो बनाओ, ऐसे कहिके। जय जोहार, जय छत्तीसगढ़।